जौना रामविलास पासवान के लेके भाजपा केंद्र में बिहार में सत्ता कैलस, रामविलास पासवान के पार्टी के समर्थन लेके उहे भाजपा आज रामविलास पासवान के बेटा के ठेंगा दिखावता, अंगूठा दिखावता। इस सिर्फ और सिर्फ आवे वाला समय में भाजपा लोक जनशक्ति पार्टी पर अपन कमांडिंग चाहता, कब्जा चाहता, दोसर कोनो बात नहीं है। ये भाजपा जो स्क्रिप्ट लिख ले बनू पशुपति पारस के साथ में मिलके पूरा तरीका से ध्वस्त हो जाई। नमस्कार, हम अंकित रउआ देखतानी भोजपुरिया झकोरा। अभी हमारा साथ में बानी भोजपुरिया झकोरा के फाउंडर अमरजीत कुमार गिरी जी। पिछला एक सप्ताह से लोक जनशक्ति पार्टी यानी कि एलजेपी में लगातार हल्ला मचल बा, लगातार सोशल मीडिया पर वीडियो सब वायरल होता। का कारण बा कि हल्ला मचल बा अमरजीत जी? सबसे बड़ा वजह बा लालच, जौन की लोक जनशक्ति पार्टी के जे निर्माता रहे रामविलास पासवान जी लोक जनशक्ति पार्टी के स्थापना सन 2000 में कईनी। लोक जनशक्ति पार्टी के पहले समझे के पड़ी जे हाला मचौले बा कि लोक जनशक्ति पार्टी बनावे के पीछे का उद्देश्य रहे। पशुपति पारस माने कि रामविलास पासवान के भाई चिराग पासवान के चाचा जी बानी, वहाँ के हाला मचौले बानी कि लोक जनशक्ति पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष हम हैं, जबकि पूरा सबूत के साथ आज लोक जनशक्ति पार्टी के अध्यक्ष कहीं चिराग पासवान आज मीडिया के सामने आ रहे हन आ कहले हन पूरा सबूत के साथ में कि जब आईसीयू में हमार पिताजी रहले, माने कि रामविलास पासवान तू हमरा से का कहले रहले, मतलब कि रामविलास पासवान के जीवित रहते हुए चिराग पासवान के अध्यक्ष बनावल गईल और अपना ही घर में मतलब कि चिराग पासवान के चाचा कितना बड़का लालच हो गईल को अपना परिवार के ताक पे रख दले, वो व्यक्ति के मान मर्यादा के ताक पे रख दले। जवना व्यक्ति के फोटो माने कि रामविलास पासवान के फोटो अपना गाड़ी में लगा के घूमत रहल। सबसे पहिल का समझे के पड़ी कि एकर स्थापना 2000 में भइल कौना उद्देश्य खातिर भइल, ई पशुपति पारस के समझ में नहीं आवत। और सबसे बड़का बात बा अंकित जी, एकर सबसे बड़का जौन खिलाड़ी बा एकरा में उ बा भाजपा, भारतीय जनता पार्टी। अब बताई कि जब दावा करते रहे चिराग पासवान की हम ही खुद बनी एक राष्ट्रीय अध्यक्ष, और इंटरनेट पर भी हमने का सर्च करनी है, इंटरनेट पर भी राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान के बतावता, चिराग पासवान ही राष्ट्रीय अध्यक्ष बने, तब फिर भाजपा पशुपति पारस के मंत्री काहे बनावता? एकरा में भाजपा लालच दे दिले बा पशुपति पारस के कि रउरा के हमने के मंत्री बना देम सन, रउरा दावा करी कि पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष हम हैं। भाजपा चाहत या पार्टी जितना भी पार्टी बनी से छोट मोट, भाजपा के एक गो मानसिकता बा कि ये पार्टी के ऊपर हमने के कब्जा को करा के सन। आज लोक जनशक्ति पार्टी पूरा तरीका से कहीं तो बिहार विधानसभा चुनाव बीतल तहस नहस हो गई, एकर जिम्मेवार भी भाजपा बा। आज जौन पशुपति पारस के साथ ड्रामा चलता, ए ड्रामा के मेन लेखक जौन बा केंद्र के सरकार बा, मतलब कि भाजपा सरकार बा। उहे लिखले बा, उहे जगह लिखले बा, वहीं पशुपति पारस जी करतनी। वहाँ के मालूम नहीं है कि जौन लोक जनशक्ति पार्टी कौना उद्देश्य से बनल। हर पार्टी के एगो संविधान होला, उस संविधान पर पार्टी चले जाए। जगह एगो देश के संविधान बा, वहीं पार्टी के संविधान होला। तो पार्टी कोनो संविधान पर चले तो संविधान ओकर बनल बा। पार्टी बनावे से पहले पशुपति पारस के समझे के पड़ी कि ओकर उद्देश्य का रहे, मतलब कि पीड़ित दलित के आवाज के उठावे खातिर सन 2000 में लोक जनशक्ति पार्टी के स्थापना रामविलास पासवान के द्वारा भइल। मतलब कि जे भी पीड़ित बा दलित बा ओकरा के आवाज के उठावे खातिर। लेकिन ए बड़ा पशुपति पारस के दलित पीड़ित दिखाई नहीं खन देत, ए बड़ा पशुपति पारस के अपन सत्ता अपन लालच दिखाई देता, जौना के वजह से पिछला 2 सप्ताह से कहीं अंकित जी लगातार लोक जनशक्ति पार्टी में अध्यक्ष पद के होड़ मचलबा। मतलब कि होड़ में कोनो नहीं है, होड़ कोनो नहीं है। एकदम जाहिर सी बात बा कि लोक जनशक्ति पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान ही बाड़े। जौना रामविलास पासवान के लेके भाजपा केंद्र में बिहार में सत्ता कैलस, रामविलास पासवान के पार्टी के समर्थन लेके उहे भाजपा आज रामविलास पासवान के बेटा के ठेंगा दिखावता, अंगूठा दिखावता। इस सिर्फ और सिर्फ आवे वाला समय में भाजपा लोक जनशक्ति पार्टी पर अपन कमांडिंग चाहता, कब्जा चाहता, दोसर कोनो बात नहीं है। और आवे वाला समय में अंकित जी पूरा देश के जनता के, पूरा बिहार के जनता के पता चल जाई
कि लोक जनशक्ति पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान ही बाड़े और चिराग पासवान ही रही हैं। ये भाजपा जो स्क्रिप्ट लिखले बनू पशुपति पारस के साथ में मिलके पूरा तरीका से ध्वस्त हो जाई और एकदम क्लियरली जो लोक जनशक्ति पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान ही हुई हैं। कि चिराग पासवान के ही ओकर संविधान बा, चिराग पासवान के ही 5 साल खातिर राष्ट्रीय अध्यक्ष बनावल जाला, 5 साल खातिर बनावल गइल बा। अभी वो अपना कार्यकाल में बड़े अपना पावर के इस्तेमाल करके केहू के पार्टी से निकाल सकेले। ये पूरा ड्रामा, ये पूरा खेल जौन बा भाजपा के द्वारा रचल गइल बा और केंद्र के सरकार के द्वारा रचल गइल बा, जौना के वजह से आज स्वर्गीय रामविलास पासवान के बेटा चिराग पासवान के दर दर भटके के पड़ता, अपन सबूत देवे के पड़ता। वो सिर्फ और सिर्फ भाजपा के स्क्रिप्ट राइटिंग और कमांडिंग जो मानसिकता बा कि हर पार्टी के ऊपर हम कमांड करी, सत्ता करी। प्रेस कॉन्फ्रेंस एक बार भी भाई भारत के प्रधानमंत्री के, अभी हमने के दूसरा मुद्दा में जाता नहीं सर, हालांकि हमने के बाद में पर डिस्कस कर लिए। एक बार भी भारत के प्रधानमंत्री हमेशा मन के बात करी ले, कबो प्रेस कॉन्फ्रेंस करती तब पत्रकार लोग सवाल पूछित जी, जनता से जुड़ल, माटी से जुड़ल सवाल पूछित, तो वहाँ के मन के बात करी ले। लेकिन कबो 7 साल के कार्यकाल में होके कबो मौका ना देनी कि पत्रकार लोग अपन सवाल हमरा से पूछो। हमेशा मन के बात, आधा घंटा, 2 घंटा, 3 घंटा, हमेशा मन के बात। तो ये कहीं ना कहीं पूरा ड्रामा बा और ये ड्रामा में हमरा बुझाता कि हमेशा जीत होला सच के और सत्य के। तो सत्य हमेशा जीती और लोक जनशक्ति पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान बनी है, एकदम तय बाटे।